नमस्कार भैया, हम अनु जोगी आपके बार बार दिल से नमस्कार प्रणाम करते हैं। आइए नवरात्रि के महीना में माई के गौर पचरा बा, भक्त कैसन अपन भाव व्यक्त करता, आई सुनल जाओ। मैया के मंदिर ओह पार बा, अब मिले खातिर दिल बेकरार बा। भक्त अपना माई के गीत कैसे गावता भैया, आई सुना जाओ। मैया के मंदिर ओह पार बा, मिले के दिल बेकरार बा। माई के मंदिर ओह पार बा, मिले के दिल बेकरार बा। माई के दर पे जे केहू जावेला, बिना मंगले ऊ सब कुछ पावेला। माई के मंदिर जे केहू जावेला,